ये अब से सोशल डिस्टेंस का पालन किया जा रहा है, सरकार भी चेतावनी कर रही है। बताइए, आदमी मानते नहीं हैं। बच्चा पर बच्चा, बच्चा पर बच्चा पैदा किया जा रहा है, डिलीवरी पर डिलीवरी, डिलीवरी पर डिलीवरी। सरकार भी इसके लिए वैदिक चेतावनी दिया है। 1 दिसंबर के बाद जिन बच्चों को जन्म होगा, सरकार उसका जन्म प्रमाण पत्र नहीं बनाएगी। ठीक है, क्योंकि उनके माता पिता लॉकडाउन का, सोशल डिस्टेंस का पालन नहीं किए हैं। क्या मैसेज, कैसन मैसेज पढ़ता? अरे भाई बहुत मैसेज बा, सरकार की ओर से आइल बा, वार्निंग आइल बा, सरकार ओर से वार्निंग आइल बा कि कोरोना के माहौल बा। आ ए में जनसंख्या हमनी के बढ़ रहल बा। अच्छा, हाँ, लॉकडाउन के फायदा उठा रहल बा आदमी। हेलो, हाँ, तो लॉकडाउन के फायदा का उठावो, तो जब सब के घर ही में बता फायदा उठैले से का हो? अरे हतना बच्चा फायदा तारा जंत्र कतना जनसंख्या बढ़ल जाता, एकरा पता नहीं कंट्रोल करे के चाहिए। एगो तो बीमारी बढ़ता और ओही में बच्चा बढ़ता। तो ई पतिया अपना साली के न समझावेला। का साली के हम समझाई? हैं? का ई है का डिफरेंस के बारे में? पागल साली थोड़ी है, हाँ, सरहज नु है। ई सरहज है। हाँ, हो तो माने समझावे के न चाहिए, ना समझेले रहनिया। तो भगवान दभी ना दिले रहले हैं। हाँ। तो एगो हो गेल तो का कइल जाई? तो ऊपर वाला के इच्छा। लॉकडाउन में फंसली कि ना फंसली? हाँ, ई तो बात बा। होखो चाहे पहले मत होखो, हाँ। लेकिन लॉकडाउन में फंसली कि ना फंसली? तो तार कहे के मतलब का बाटे? तू देख के जर तब हम काहे के देख के जरम? हाँ। देख के हम काहे जरम? हम तो इहे को हतनी नु, हाँ। लॉकडाउन के पालन मतलब कि होखे के चाहिए नु, सबके के नु। हाँ, सबके होके के चाहिए। हैं? हाँ हाँ हाँ। तो ई मतलब कि काहे भइला? हम तो पूरा लॉकडाउन आदमी से के बाद ना होई। हम पूरा आदमी से कहे नहीं, घूम घूम के गांव गांव, हाँ। मोहल्ला मोहल्ला, टोला टोला, कुछ आदमी कहले कि हाँ हाँ ठीक बा, लेकिन अब का कइल जाई? देखो, हाँ। जे दोसरा के समझावेला, हाँ। वो अपने काहे ना समझा पावेला? उ बाबू ऐसन बात बा, कैसन बात बा? जे कि सब मंत्रवा सब पे ना लहेला। हाँ। ठीक नो? तो उहे बात बाटे। तो ई बताओ हाँ। कि तू अब केहू के सिखैबो, समझैबो, हाँ। तो उ सीखी समझी। काहे ना सीखी समझी? पहले अपना के समझावो। तारा के समझौनी तो तू समझ गेलो कि ना? हम ना समझमो ना समझबा? ना, ऐसे कि तो पहले अपना- लॉकडाउन के तुरल हा, पहले लॉकडाउन अभी लॉकडाउन के तुरल हा, ना, अभी केहू नहीं के टूटल नहीं के अभी। फिर तो उ आइल कैसे? सुना एक घर खाली, में छोटा मेहमान आइल कैसे? अरे मेहमान अभी आवे वाला भाई यार, अभी आइल नहीं खे। आई नु, आखिर अब आ गइल हाँ तो आइबे करी। एक कदम हैं? अब भगवान देले, वही टाइम देवे के रह। का कहल चाहत रहे बोलो? कोनी है कि अब तो लॉकडाउन के माने पालन तुरा गइल। हाँ, मान लो कि तू आ गेल तो का कइल जाई अब? का कहिए? हाँ, बच्चा के वापस करो। काहे खातिर बात? जाओ, जो हो गया सो हो गया, अब बच्चा के वापस थोड़ी होई। तब ओकरा आधार कार्ड, जन्म प्रमाण पत्र कुछ ना बनी। बन जाई तारा। कैसे बनी? काहे बनी? देखो, एगो जनरल कोटा होला, एगो वीआईपी कोटा होला। हाँ। हानो, तो हमनी के जनरल कोटा से ना वीआईपी कोटा से बनवा दिया। मैंने डुप्लीकेट काम करबो बाकी। डुप्लीकेट थोड़ी होला, ओरिजिनल होला। डुप्लीकेट काम तू जरूर तहार और साली वाली की साली है कि सरहज है? सड़वाइन हड़ी सड़वाई नहीं। हाँ, वहाँ सड़वाई। हाँ। तो ऊ मारी लाइन लगोले बड़ी ऊ के हाँ। उ लॉकडाउन से पहले के कुली हो, उ जेवन प्रोडिक्शन हो, हाँ। लॉकडाउन के पहले के हो। चपरा, अभी बात कुछ ना, बैग सब एकदम। दूरी दूरी। दूरी दूरी। हाँ। हाँ, तो जब हो जाए तो दूरी तो रहा, चाहे फिर नजदीक रहा। अब का हो दूरी गया पहले सो। ही के हो, अब दूरी रहत आने लो। दूरी पहले ही के हो, हाँ, तो दूरी अंडा हो, दूरी हो पहले ही के हो। तो अरे तो ओकर जन्म प्रमाण पत्र, ओकर आधार कार्ड, हाँ। ओकर सब कुछ लइया के बनी गइल बा। पेटे में। पेटे में कहता हाँ, आग उठो से बहरी। तो ई लॉकडाउन कब से चालू भइल? लॉकडाउन चालू भइल बा 20 मार्च से, अप्रैल से। 20 हाँ, 20 अप्रैल से। शायद वही तरी सुने में आइल है। उ हड़ा सब फरवरी के 20 फरवरी के ओकरा पहले के काहे के हम मार्च में गोरे नहीं होली खेले तो देखत तू ही नहीं। जनता रहो। हाँ, मार्च में गोरे नहीं होली खेले तो देखत नहीं कि यही तरी बेचारी लदले बड़ी। लतले रही। हाँ, तू ही जनता हाँ। रहो। रोय ना तो देखा पियर का गंजिया पर रंग डाले बड़ी ना, पीछे। उनकर वैसा ही हो, उनकर तनी पेट निकलल हो। चला चला अपना के बेर जौन बात। अपना के बेरी, अपना के लॉकडाउन दूसरा के समझाइयो मत। अपना के बेरी बड़ा छाछ बीतता, हाँ, हमारा के बेर बीतता। पालन कइला हा, हाँ। दूसरा के शिक्षा देता रह। रहे तो
बहुत तेज बना तारा हम जानता नहीं तू रह देख दो। 1000 आदमी हवा तू देखो जर हनी हाँ एगो बात सुनो औरी तू केहू के ज्ञान बटियो मत एकदम पहले अपना घरे हाँ अपना सरहज के अपना सढ़ुआइन के हाँ। अपना साली के समझावो अच्छा ठीक बा तब दूसरा के ज्ञान बटी ठीक बा सुना एगो और ये बात बाटे जानता का बात बा आजकल के मेहरारू जन बाड़ी चनु हाँ मर्द लोग के टाइम नहीं खींच दे पावत जानता का टाइम नहीं से दे पाओ का है आदमी भी टाइम नहीं खेरत ना नहाए के ना खाए के ना बाबू माई से बतियावे के हनो का है बाली 24 घंटा फोने में लागल रह हनो हाँ ये तो फोन के तो प्रॉब्लम बहुत अब हमारा सुना हमारा बीती कहानी हम सुनाओ तनी हाँ बिताबो हम एक रोटी तूर के हाँ। भुजिया लपेट के हाँ। आ जे मुंह में डाले करनी तो फोन आ गेल फोन आ गयो और रोटी तो मुंह में चल जाला भुजिया ऊपर टंगाई रहेला हाँ। पानी इंतजार करला कि कब तू ली लब हनो अच्छा अब टाइम नहीं है कि हम पानी के ली अब ये तना बतियावे लगा है हम बतियावे नहीं टाइम कहाँ बा एगो तो फैक्ट्री में काम करो हाँ अपने बनाव खा कपड़ा फीचो टाइम कहाँ बा हमारा भी वही में 5 मिनट ये बात तो खाते मान भर का कि टाइम मिलेला हाँ खाते खाते नहीं के टाइम मिलत फोन पे व्यवस्था होता हाँ। रहो दूगो चार गो मोबाइल में लवर के अगर फोन भेटा गई तब का होई ओ लभर वाला हम ना है हैं ना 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 लभर देख वाला ली हो हाँ। समझावो तनी तारा के पागल हब ना लभर हाँ? वाला नहीं हम तो लभर देख लियो ना तो आजकल तो मूड़ी के बारे नहीं के रहत ना हमारा मुड़ी में बार बाटे बार बानू हाँ, तो मूड़ी पे के जहिया मोबाइल में धरा गई गलत हाँ। फोन हाँ वो दिन जाना कि मूड़ी में के बार तार खत्मे बा एक बात सुन ली हाँ हम बहुत पत्नी व्रत पति हई तू हाँ पतिव्रता पति हो वो औरी का एकलौता इकलौता बड़ा हाँ हाँ तू हाँ हो तारा का हम जाता एक दू चार गो होखबो ना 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 हैं? ना हमू जानत रहे गौरी बात बा कहो हमार मेहरारू हाँ भुजिया बनावे बैठे हनो हाँ। तो जब भुजिया बनावे बैठे तो कढ़ाई में तेल डाले ले तेल हाँ कढ़ाई में तेल डलाई मेथी डलाइल हाँ तले जे सब्जी धो के डलाए के भाई तले फोन आ गइल के कर सास जी के अच्छा सास जी के हाँ तले फोन आ गइल हाँ अब फोन आ गइल तले उ का भइल कि अब हाँ भाई हाँ ठीक बा नहीं हाँ ठीक बा ठीक बा। आ तले का भइल कहते देरी में कढ़ाई में कढ़ाई लोहा की गइल। लोहा की गइल ऐसन ऐसन तो फोन आके बहुत बेकार कर देले बा ये सुनो ना। सुनो ना मेहरारू लड़की बाजारे जाता रही सब हाँ। बाजारे जाए का टाइम बा टाइम बा सखी से हेने से होने चपलूसी बतिया का टाइम बा हाँ। है नो आ गोलगप्पा खाए का टाइम बा कहत ले भाई भैया हो तनी एकरा में तनी चोखा अधिका डालो हाँ। तनी रस डालो हाँ। आ रस डाल के है तनी गप्पा के दे हाँ। है नो एक खातिर टाइम बा हाँ। तले फोन आ गइल मरद के हाँ ए रुका रुका अभी गोलगप्पा खातनी रुक जा गोलगप्पा खातनी हाँ। आको फोन आ गई हाँ। गोलगप्पा खातनी खातनी। माने खियावो तो बाड़ी आ हाँ। खातो बाड़ी खातो बाड़ी होने पे खियावो ताड़ी सुना ना कहते रहे कि अभी रखो फोन गोलगप्पा खाते नहीं टाइम नहीं खे हाँ अरे बाप रे बाप कहते रहे कि फोन तो रोज तू बार बार कह देबो गोलगप्पा बार बार ना ना, भेटाई गोलगप्पा बार बार थोड़ी मिली हाँ तरीके से। ये समस्या बा आज- औरी हम देखो नी आजकल आदमी के टाइम नहीं खे सुनो ना हाँ। एक यानी कि देखो नी अच्छा लइका छोट रहे हाँ, हाँ। खियावो ताड़ी हाँ। मोबाइल में बिजी बाड़ी हाँ। लइका बा भाग गई हाँ। आ तले कुकुर चली आई हाँ, ये मोबाइल में बिजी बाड़ी हाँ। एक हाथ लेके आ खियावो ताड़ी अच्छा कुकुर खाता हाँ। उ जानतरी कि लइका है ना लइका है खाता, आ हाँ। कुकुर जब खा के चल देलस हाँ, तब मोबाइल पे उनका ध्यान हट गई लइका बा गोइल कहां लइका के लइका तले फिर रोत होने से आवता हाँ कि हम खाई हाँ। उ को बताड़ी कि हम मतलब कि खिया देनी है उ को बता कि खाई लो। मोबाइल के ये तो होती बा आ कुकरा के उनका ध्यान नहीं है कुकुर के ध्यान नहीं कि उनका कुकुर खा के अरे गोइल हौ काकला हौ कबजी चलावता नु हां उहे पर ध्यान अरे होई मत को मोबाइल के तो हाँ। मोबाइल मत मोबाइल के तो नाश कइले मरद लोग लगले सब्जी कटवावी ले कब्जी चलावत है नो कटियो आ और जानत रहो और ई मेहरारू का कॉलेज सु का कहते रही कि सब्जी काटो सब्जी लुगा फीचो है नो आ ना हाँ। ना को काम करबो नो हाँ। तब पुलिस के ना फोन क के कह दे कि 4 दिन से हमार मरद खोखता अरे बाप। है नो अब भाई डोरे काटे का बा डोरे काटो ही के बा हाँ ना तो पुलिस पकड़ के ले जाई हां गोड़ हाथ दबावा हाँ, तब पेट में गैस बनता हाँ। अच्छा है कुछ सब्जी काट के देवे के हाँ, बाद काटे के पड़ी तनी तारा। गैस हवा खुल जाता तो कहते इसके प्रदूषण मत करो जी ना हाँ जितना कहता हूँ उतना करो ये सब